हे दई, काला हाँसथव रे। अउ सब बने बने बेटा शंभू, मुस मुस करत हस। का दुख ला गोठियाबे वो? कइसे ढंग से हम जियत हन, तेला हम जानबो, हमर आत्मा जानही। हाँसथव रे लइका हो, का करबे ये दे? हमर घर ये दे वो, एक झन मोर बेटा हे, एक झन बहू। काला गोठियाबे, जइसने ये दे बहू कहत तइसने बेटा करत हे, जइसने बेटा कहत तइसने बहू करत हे। मुड़ी म चघा डारे हे वो रोगहा, काला गोठियाबे दाई। राह सियान में से का खाहे के पिए हे, नइ खाहे, तेकरो हियाव नइ करे। अपन मन 14 घाव बोजाथे भीतरी म खुसर के। हाँ, तरिया म जाथे त हमर तरिया म चारी करत हे, परिया म जाथे त परिया म चारी करत हे, कुआं म जाथे त कुआं म चारी करत हे। सियान में से होय तहन कोई काम के नोहे दाई। का करबे वो, जांगर ह टूट गे, जे दिन जांगर चले ते दिन काला गोठियाबे। ये दे 300 रुपया पेंशन मिलत त हमला टेंशन नइ हे दाई, नहीं बिन नहा के मर जातेन, काला गोठियाबे। ये गली खोज डरे, वो गली खोज डरे, फेर देख ले हमर घर बहू ला कहाँ मोड़ाय होही तेला। हाँ हो, दव ले रे, दव ले, एक दिन तुहरो मन के दिन ह आही। बने नाम कमाथन कहत होही। फेर हाँ, 16 आना बहू पाए, वो 16 आना बहू पाए। मोर बहू असन बहू नइ हे, ये कुसुम कसम हे वो, एकर खटिया रेंगाव के। तोरे खटिया नइ रेंगे? राम राम के बेरा म हमर खटिया रेंगावत। ले देखा तो काखर घर बहू अइसने अपन सास ला उठा के पटकत होही कर। काखर घर के सास के बिहनिया ले बहू निंदा करत होही का तो। हम तोर बारे म राम नइ भजे हन। ने पूछ ले ये मन ल माँ कसम। बता मोला, मैं खुदे सुने हँव अपन कान ले, मन ला का पूछूं? तोर चाल ला नइ जानँव मैं। का हमर चाल ला जानथस ते ह वो? का हमर चाल ला जानथस ते ह? गजब बताथस ते ह। 14 घाव खावत ह, बोजत ह, फेर रहा तो सियान मन से का खाहे, नइ खाहे, तेकरो हियाव नइ कर सकत हो। 14 घाव ले 15 घाव ले, तोर ददा तो मैं खा। हाँ, तोर ददा ह लाख बार से हे ते। गजब बताथस ते ह। सियान मन से कइसे? मैं बता, मोला हाथ मत लगा, don't touch me. घेरी बेरी, घेरी बेरी हुदरे असन करोगी क्या मेरे को? ये कइसे करबे? हाँ, हाँ। हमर डोकरा कमई खात हन, हम त जियत हन। कोठी छाप के गे। हाँ, हमर डोकरा छाप के गे, कोठी म तेला खात हन, गजब बताथस ते ह। रोज के निकलथे ना सोना के सिक्का। हाँ, बने नाम कमात हन कहत हो। बने ते चाल ला चिन्हाथस। ए, चाल ला चिन्हाथस रे ललबेदरी। ते ह कहथस त तोर ह बने हे। नहीं तो तोर ह बने हे। तोर ह बने हे। तोर ह बने हे। घुरघुरही गतर के जिमीकंदा पोंगा। हम तोला भी कहीं नहीं कहे हन, बतात हों। हमर मुँह निकल जाही त हम हाँ, तो जइसने मुँह निकलही तइसने कहिबे। त हम तो कहीं कहत हन का घुरघुरही गोंधो। फेर हम तो कहीं नहीं कहत हन अभी ना का। गजब बतात हे। ये दे सियान मन से होबे कहीं खाए पिए के शौक लागथे वो। हमर घर टूरा ल केहेंव, अंडा खातेंव बेटा, अंडा खाए के शौक लगथे कहि के। फेर लइस मोर बेटा ह एक दर्जन अंडा लइस। 11 ठन ल ये मन खा डरिन। एक ठन ल मोर बर बचा रहय, ओहू म बीच के गुदा नइ रिहिस दाई। काहे फोकला खाही सियान ह, अरहज के मरही कहि के। हाँ, वही सोच के राखे रहो, फेर तो वही मरे से। मरना ला खटिया रेंगाथस, लेकिन तोर खटिया कते दिन चार ठन खुरो में रही कोन जनी। मरना ला खोजत हों, मरना ला खोजत हों। मछरी बनाए हों, खाबे नहीं? काबर नहीं खाबो मछरी ला, काबर नहीं खाबो? काबर नहीं खाबो? हमन गुदा गुदा खाबो, कांटा तोर बर राखे रही। तोर टोटा म अटकही ना, कांटे काट ले कर। हमला कांटा नहीं गड़े, कांटा नहीं, बड़े बड़े मछरी ला दे, हमला कांटा नहीं गड़े, हम चप्पल पहिन के खाबो। देखे, चप्पल पहिन के खा। गजब बतात हस। गजब बतात हस ते हा। तोर चाल ला जानथों मैं हा। हाँ, मैं तोर चाल ला जानबे नहीं करों। मैं तोर चाल ला जानथों, फेर मैं घर के बहू के फजीती निंदन नहीं करना चाहूँ। राम राम के बेरा कट रहे, बाचे खुचे तहूँ कर डार, नहीं ते मैं सोचे में पड़ गई। करे चल लगही बताहूँ मैं हा, हाँ। इहिचे ए दे, कुसुम कसा के इहिचे सरपंच सन मार बुलेट में टिट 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 पाछू में बैठ के जात हे। चलो भाई, हमरे घर निंदा के हम कहीं नहीं कहेन। वह पाछू पोटार न हो, पोटार न कहत, त पेट्रोल बचही के खटिया रेंगाथे। गजब बतात हस ते। अब वइसने नवा नवा आ रहा है, ये दे, बड़े जान बकरी हे हमर घर। त परिया म नहीं जातिस, बकरी म गोबर कर डरे रहे, हम स्लिप हो गिस। करिहा नहीं टूटे। ज्यादा दिन मोर दिमाग ला खसवा मत, उठा पटक दूंगी। रोज के कथरी मुत मुत के सवाद है। ये देखा तो खटिया रेंगाथे। खटिया में बैठे रहे हूँ, वइसने वो एक लोटा पानी पियत रहे हूँ, उलन गे तेला कहा छे। हाँ रे, मैं वइसने करे हूँ बेटा। हम महीना, 2 महीना में का घांव चल देथन, ते जान तक न रह। काला देखी, त एक सियान मइनसे घर ल बाहरी लिपे पुरतन नहीं है, हाँ? हाँ? तोरे नाम लेखा हमर घर डोकरा मरिस हे। तोरे चाल के देखे मरे डोकरा। मोला कथे डोकरा ऊपर डहान ले आवत हों डोकरी, आवत मैं कहूँ झना डोकरा, झना। ते कहूँ आ जाबे नहीं, देखा चाल के देखे दोबारा मर जाबे के। हाँ, हाँ। तोर चाल खराब हे, तोर ददा के चाल खराब हे, तोर खानदान के, तोर पान। तेना घेरी बेरी मोर ददा झन होगा। गुस्सा हो। सियान मनसे चल जान दे, जान दे। सियान मनसे, सियान मनसे करत ह, चाल ह चिन्हाथस रे घोर घोरी। सियान मनसे कहीं छोड़ दे, तो कहीं नहीं। चला माते हर रेस की पड़िया दिमाग खराब कर। मैं कहीं करत हों त घेरी बेरी कुदाथे मोला वो। दसों झन, दसों झन संगी नम देखे। हाँ, ओइसने, ओइसने, ओइसने वह डोंगरगांव चेतन सन वह जात रहा है। नानू टूरी धर के। मोला देखिस एकर टूरी हे नहीं, वह कहाँ, कहाँ करत रहे दई। डर के मारे गजब, सब ला जानथों तोर चाल में। काला जान, एक झन टूरी हे तेखर ही और नहीं कर सक, का ते हमर चाल ला जानबे ते हव। गजब बात, गजब बता सकते हैं। तोर बर दुनिया हे ते हमरो बर संसार हे। संसार में जा, सारा मार तो खटिया उठा रहेगा, भाग। खटिया रहेगा, खटिया। ठोकना झन देखा के घर में। अब कथरी ठोक ला भाई, कुरिया मिलेगा भात मोला। आई। ए लइका मन आ रही ना, बेटी संग खेले बर, टूरी संग ते मन बरसात के भागे ना। करके मारे। ए दे, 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 बैठे लइका मन ते। एकरे डहान होत हो बे लइका हो। ये तो तो ना हुई। मुझे सब आता है, कथरी का धोबे। ते दिमाग ला खराब मत कर, बता दे तुम्हें। कथरी, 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 कथरी करत हते हैं। अते दिन धोबे ते बता भाई, बुता काम हे मोला। बुता काम हे, तोर मुख ला टार जा। अब देख ले वो तो। ये काम खराब से नहीं। ले देखा तो। ये दे, ले दे के ये दे कांच ल मैं धरा धरा पहिरत हूँ। पैसा मिलत हे, निराशी पैसा करे से गठिया गठिया के राखे रहा, मरबे तो। ओही में जियत हो रे, ओही में जियत हो। हमन निराश्रित में जियत। अकेला, अकेला, अकेला खाथन का ओ? एक झन तो खाथन का? हैं? एक झन हेरथन, एक झन खाथन। हाँ, गाड़ी में गाड़ी कौड़ी अलग कर लेबे। अउ कथरी मथरी धोक ला, घड़ी ले तरिया कते करे? ओ जा तो खटिया लेना का। अब देखे, अतिक दिन होगे गाँव में आए, फेर तरिया नइ देखे। आदत परे हे घर में गोबर करे के। टूरी देख ले, एकर रोना पारंव ते कहाँ मुड़ आए होही ते। हमन ला बखानथा ते बखानथा, हमर लइका नइ बखाने के। एक झन लइका हमर, हाड़ी सीधा बरोबर। हाँ, हाँ, इसीलिए तो मुड़ी में चघा डारी हे रे। हाँ। ले देखा तो ये। हाँ, हाँ। आ ये टूरी, कहाँ वो ये झबली? कहाँ गे होही कथो? काय डोकरी, काय काय चिल्लात हस? तोर खटिया रेंगाव टेड़गी। गोड़ हाथ ला टोर दे रहे अभी। का होगे, काबर काय? का होगे, का होगे? ए डहन तोर दाई हमला उठा उठा पटकत हे, एती तेहा पटकत हस। ले कहीं नहीं हो डोकरी दाई, ठोस होगे वो पटकन दे। मुरकेट दूँ बतात हूँ मैं। मैं तो नहीं मुरकेट दूँ, चल पटकी डोकरी। बहुत रे अतलन करत हस। कहाँ गे रहे रे? घर में तो रहे हो। तो अभी इनके खोज, ये गली खोज डरे, वो गली खोज डरे। बड़े बड़े टूरा मन सन खोद खेलथे, रोना पारथे। बड़े हूँ करथस डोकरी दाई, तहूँ जल्दी पट ले मर जाबे कहूँ। मरना ला खोजत हव रे। जा एक लोटा पानी लाबे। बहिर जाबे। बहिरे जही तभे पानी लही। का बताओ रे, तइसे लागथे तोर चेहरा देखथव नहीं। मोर दिमाग ला खसवा मत बता। तोरे सेती थोरे। तोरे सेती, तोरे सेती। मैं बतात हूँ, ये लइका मन के एक कन गोबर ला देख लूँ, ते पोसा दे, फेर तोर शकल ला देख नहीं भाई, बता। काला देख बे, जानथस? ब्यूटी पार्लर लेके आओ, ब्यूटी पार्लर। नहीं तो आए भाई, ब्यूटी पार्लर लेके आओ। एकर ओनर पारो ब्यूटी पार्लर ले का दवाई दे इसे? चूंदी ला चुका के मेछा जाग गे। एला नहीं देखस? मेछा जाग गे, मेछा जाग गे, करत हस ते ह। नान खावत हे। तोर ले ये दे नान नान मन ह, ये दे बने पढ़त हे, लिखत हे। ढेखरा कस बाढ़ गे, साड़ी काड़ी नहीं कर सकत हे। काबर करो, 1 रुपया नहीं दे सो। कइसे नहीं दे रहे हंव? कब दे सो? वो दिन तो दे रहे हंव 1 रुपया अउ 5 रुपया वाले बिस्कुट ले खा लेबे कहि के। जा लाबे ती ओ दुकान में, जा बोला। जा बोला, जा बोला। 1 रुपया कटे 5 वाले बिस्कुट ला दी। बइला मन ला पेरा दे हस ओ। गे रहे हंव। पूछेंव बइला मन ला पेरा लाव कहाँ हे? रहन दे झगली पेरात में जा खाबो, जा तुहर मन ला। का बता रे, कइसे लागथे मोला तोर मारे, जइसने खाबे तइसने गोठियाही। बने हे, बने हे। मैं पूछूं ते बता दे डोकरी दाई। ये दे, सुली लगा गोठियाथे त मोला बने लागथे। बताबे नहीं हो। त हम जानबो त बताबो दई। चार गोड़ के चपक चेपो, ओमे बइठे नेपो। ये का चपो चेपो हे? आगे गप्पो ले गे नेपो, बाज गे चपक चेपो। ये का तो चपो चेपो हे? पुराना सियान हरे कथे तो लगत कि नहीं जानस? हम नइ जानन दई, हम बाप पुरखा नइ सुने हन। खाए भरे वाला जानबे। मैं सही में पजा दूँ, बता दूँ। नहीं जानस वो, एकदम सरल हे तो। चार गोड़ के चपक चेपो, भैंसा हो। भैंसा चपो चपो कथे वो। का? ओमे बैठे नेपो, मेचका। त कइसे रे तोर खटिया रेंगा, भैंसा ह मेचका ऊपर बैठही त मरही त बाँचही हो। मोर दिमाग ला मत खसवा दे। भैंसा के ऊपर मेचका बैठे कथों त। हई। अब आगे गप्पो कोकड़ा हो, अउ लेग दे नेपो ला, बांध दे चपक। कोकड़ा ह चोंच में धर के भैंसा लेगे। अतिक पावर हो कोकड़ा को। कोकड़ा ले, मेचका लेगे कोकड़ा का तो भैंसा लेगे। नहीं, नहीं कहते तो। चले नहीं कहते तो कहा। और बाबा कहा कि नहीं दुखी है, नहीं दुखी। तभे के तोर खोजत हूँ, तोर सपना आत रहे हो, रोक ही गए तो। बता ना। हो। ए मड़ई डहन जात रहेन बेटी, हाँ। दोनों झन। आ, मिठाई खवा। ते आगू आगू, मैं पाछू पाछू, मैं पाछू पाछू, ते आगू आगू। हाँ, हाँ। हाँ, तो ये दे, मैं ह चासनी में गिर गेंव। हाँ, हाँ। अउ ते जूठा पानी में गिर गे कही थी। महू तो सपना हो तो पिलाई। आई कैसे? ते मोला चाटत रहे हो, मैं तोला चाट। दमोरी तो हूँ बतात हूँ, बदबनी नहीं तो। अपन दादी को कैसे बोलो? अब स्कूल गे रहे। नी जाओ। काबर नी जाबो रे? तोले ये दे नान नान लइका मन बने पढ़ लिख के आज मास्टर मास्टरिन होगे। तहूँ स्कूल जाबे त बने फटीचर बनबे बेटी। फटीचर नी कहा जो पिलाई। तो का कथे त? टीचर कथे वो। हाँ, वइसने हे। ते फटीचर कथे? अब ते वइसने तोर दिखत हे, तब कइसे कर डारबे? कम से कम टीचर नहीं बने तो वइसने तो बन जा। पढ़हूँ तो हम इसने बन जाऊँ। हाँ, हाँ। तो मैं पूछों बता, इतनी बड़ दिन हो गए, डॉक्टर नहीं देखो बाबा ला। ये है ना, रंग रंग के झन गोठिया बतात हूँ। 7 साल हो गए तोर बबा ल मरे, ऊपर डाहन हे बपुरा ह, भगवान घर चल दे हे। उहाँ का करथे? का बताओं रे, मरे मइनसे मन काय करही रे, दुखाही नहीं तो। तो मैंने पूछा, का करथे कहीं ऊपर डाहन गे, गे तो? वो ऊपर डहन पान ठेला खोल के बइठे हे। बने चलथे कथे? हाँ, हाँ, नी चले ते दिन गरी खेलथे तेला बिया, सट सट तीरथे अइसे। तो तोर बर एको दिन नी भेजाय। रंग रंग के झन गोठिया बतात हूँ मैं। बने सहुरही कहे का होगे? मैं स्कूल नी जाऊँ। काबर नी जाबे त बताबे त। मैं उपास हूँ डोकरी दाई। 14 घांव खात बोजत हव, उपास हो, उपास हो करत हते हे। सही कहा वो, उपास हो मैं नाग पंचमी के। सही उपास हे वो। त एक काम करबे बेटी। काहे तुम पूजा करें? ये तरिया पार में जाबे, पीपर के रूख हे। उही में चढ़ जाऊँ। हाँ, वो पार डहन कूद देबे, मुंह भार सोझ हो जाही। बड़े पूछा था। त बने बतात हूँ, त बने पूछत हस। भोड़ू हे उही नीचे में, उही नांग ह निकलथे। उतर मिलही नांग? हाँ, हाँ। का कर लेबू, पहली बार उपास हूँ, जानू। नरियर धर लेबे अउ दूध चघा देबे बेटी। त ठंडा दिन के हिसाब से गरम दूध लेबू का लोग ना? नांग ह तो उसना जाही रे। नहीं लेबू गरम दूध। नांग ह उसना जाही, पूरा कोचर जाही ते मुड़ी कान ह। तो ठंडा दूध लेबू? ठंडा लेबे बेटी, कच्चा दूध ल लेबे। अब कोनो पूछ लूँ का? हाँ, पूछ लेबे। ले मैं जात हँव डोकरी दाई। ले जा। अपन डहन आबे, अपन डहन जाबे अउ। काबर? इहाँ टूरा मन के आदत खराब हे बस। हाँ, हाँ। घर के। क्या हो रहा है उधर कोती रे? कैसा पोंडी पोंडी हो गया है बीच को? कोती में। आय, कोन ए वहाँ? बेटा, मेरा नाम हरामी सिंह हवलदार है। मैं इतना हरामी हूँ, बताता हूँ, तुम जैसे बदमाशों को सीधा करने के लिए अपने दाई के पेट से एक महीना पहले कूदा हूँ। इतना हरामी हूँ, बता रहा हूँ। ज्यादा ये मत करना, सबका नाम मेरे पास है ना। थाना जाता हूँ अभी, सबका रिपोर्ट लिखता हूँ, कौन कौन बदमाश है। जा रहा हूँ तेरे लिए। टाइम के समय में मोबाइल आया। हेलो। हेलो। हाँ डार्लिंग, बोलिए। कहाँ हो जी? कबड्डी खेल रहा हूँ यहाँ पर। आप भी ना बड़े मजाकिया हो। अरे, मजाक वाले क्या बात है?